तैं बता भाई, सही में। का बता यार, बहुत बेकार है भाई। उड़ी बाबा रे, उड़ी बाबा रे, मर जाएगा तू भी, उड़ी बाबा रे। पारिवारिक फिल्म है पूरा। पारिवारिक फिल्म भी नहीं है। हाँ। और वो जादू टोना भी नहीं है, हाँ। अलग ही कॉन्सेप्ट है। अच्छा। ये वैज्ञानिक युग में कहे ना, भूत प्रेत जो है ना, वास्तव में है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणिशंकर। और संगवारी हो, आप मन ल बताते हुए बड़ा खुशी होवत कि 30 अगस्त से फाइनली जो है हमला जो फिल्म के इंतजार रहिसे, देख सकत हो आप मन, आनंद मानिकपुरी के ये ददा रे फिल्म फाइनली जो है छत्तीसगढ़ के सब्बो सिनेमा घर में लग चुके हैं। और संगवारी हो, मैं फिल्म देख के निकले हूँ, फिल्म मोला बहुत सुंदर लगिस हे, एकदम कुछ जानत हा संगवारी हो। एकर फिल्म, पहला फिल्म आय रहिसे सरई फिल्म, ओकर फिल्म से और एकदम काफी भरपूर एंटरटेनमेंट है फिल्म में। और त संगवारी हो, बाकी लोगन मन जो है फिल्म देख के निकलही, ओकर मन से जानबो कि फिल्म कैसे लगिस हे। और ये पहला दिन के पार्किंग देख सकत हो आप मन, आज कुछ ही पल में निकलने। फिल्म देखा भैया, फिल्म में का कुछ खास लगिस हे, बताओ कुछ। ठीक है यार, वो भूत प्रेत टोनी वोनी के बारे में बताया है। हाँ, अच्छा। वही सब। फिल्म में का कुछ खास अच्छा लगिस आप मन ला? का खास अच्छा लगी भाई, जागरूकता दे कि टोनी भूत प्रेत ला मत मानो। ऐसे? ठीक है। अच्छा, चलो। हाँ, पिक्चर देखे ना जी, अच्छा लगा। काफी अच्छा। का खास अच्छा लगिस आप मन ला फिल्म में? हीरो के अच्छा लगिस हे। हाँ। और जो भूत बने रहिसे, हाँ। लेडीज हा। हाँ, हाँ। हाँ, वो भी अच्छा लगिस हे। अच्छा। हाँ। फिल्म कैसे टाइप की फिल्म, बताओ थोड़ा। परिवार के अच्छा है। पारिवारिक फिल्म है? हाँ। फिल्म ला आना चाहिए देखे बर? देखना चाहिए और बार बार आना चाहिए। अच्छा, भाई लोग फिल्म देख के निकलत हे, भाई मन बताए फिल्म कैसे लगिस भाई, बताओ ना यार। ठीक है, बढ़िया। हाँ, आप मन बताओ यार। बढ़िया लगिस। का बढ़िया लगिस भाई, बताओ ना यार। गाना वाना का चीज बढ़िया लगिस, बिंदास बोलो ना भाई। नहीं। बताओ भैया लोग, आप मन बताओ यार। बताओ भैया, आप मन फिल्म में का कुछ खास, अभी पर्सनली बताओ ना आप मन। हाँ? अच्छा है। कैसे फिल्म, कैसे अच्छा लगिस? बढ़िया भाई, बढ़िया। आप मन बताओ का कुछ खास लगिस? बताओ भैया फिल्म के बारे में। बता भाई, फिल्म के बारे में बताया। बताओ भैया हो। क्या आप मन बता, फिल्म के बारे में बताओ। क्या बता भाई, सही में। का बता यार, बहुत बेकार है भाई। अच्छा, कहाँ बेकार लगिस हे? पूरा पिक्चर ही मूड मार के। अच्छा, ये भाई, बताओ भाई, फिल्म के बारे में बताओ यार, कैसे लगिस? बोकस है पिक्चर, ठीक है। अच्छा, पर्सनली आप मन बताओ, फिल्म में का कुछ खास रह गई? फिर ऐसे है, एक गाँव रथे, वो में कहे ना, जो आज के जमाने में कहे, जो भूत प्रेत नहीं है, हाँ। तो वही टाइप के पिक्चर है, ठीक ठाक है, उतना वो कोई नहीं है, कुछ मॉडर्न दुनिया है। कुछ नया फिल्म में देखे नहीं मिलिस हे? हैं? एकर से पहले लास्ट टाइम में फिल्म कौन सा देखे रहे, छत्तीसगढ़ी फिल्म? नहीं, नहीं, एकर पहले मैं स्त्री 2 देख के आ रहे हैं। स्त्री 2 जो पिक्चर है ना, वो में भी एक डायन टाइप के रोल का, तो बेहतरीन स्टोरी, ये में थोड़ा सा वो है, ये का गांव परिवेश टाइप के, वो हिंदी मूवी टाइप के, बाकी दोनों पिक्चर वही टाइप के हैं। लास्ट टाइम छत्तीसगढ़ी कौन सा मूवी देखे रहे? नहीं, छत्तीसगढ़ी में नहीं ये फिल्म में कुछ सीख मिलिस हे, कुछ संदेश वंदेश? हाँ, ये है, जैसे आज का है कि ये वैज्ञानिक युग में का है ना, भूत प्रेत जो है ना, वास्तव में है, लेकिन का मॉडर्न दुनिया में का सब चीज का है ना, कई लोगन पढ़े लिखे विश्वास नहीं करे, ये सब चीज है। बाकी ठीक है, पिक्चर देखे के लायक है। अच्छा, और गाना वाना की बात करो? नहीं, गाना ठीक है। अच्छा। गाना में कोई नहीं है। हाँ। फिल्म के हीरो के नाम जानता हो? अरे, वो का मानिकपुरी है। आनंद मानिकपुरी। आनंद मानिकपुरी। फिल्म का नाम रहिस दादा? हैं? फिल्म का नाम? ये ददा रे। अच्छा, अच्छा लगिस हे फिल्म, देखे ला आना चाहिए फिल्म ला। हाँ, देखना चाहिए। का फिल्म देखे? ये ददा रे फिल्म। ये ददा रे। हाँ। अच्छा पिक्चर बना है। हाँ। बहुत बढ़िया पिक्चर बना है। अच्छा, फिल्म देखे बर आना चाहिए सर। फिल्म में सबसे ज्यादा का कुछ खास रहिस हे फिल्म में? फिल्म में सबसे ज्यादा आप मतलब का कुछ अच्छा लगिस हे? छत्तीसगढ़ की पृष्ठभूमि पे बताई गई। हाँ। जो टोनी जादू पर पकड़ना, हाँ, ये सबसे बड़ी चीज है। अच्छा। छत्तीसगढ़ की पृष्ठभूमि में दिखाया जाता है। हाँ, और छत्तीसगढ़ के नागरिक ला पूरा सब चीज की जानकारी हो, फिर दिखाया गया। अच्छा, हाँ। तो हीरो सबसे बड़े हीरो, जो हीरो का रोल किया हुआ है, पूरा क्या, हाँ, हाँ, हाँ। अच्छा रोल किया, जबरदस्त। अच्छा, अच्छा। सभी कलाकार का रोल अच्छा किया। अच्छा, फिल्म देखे बर आना चाहिए। पारिवारिक फिल्म है का? हैं? पारिवारिक फिल्म है पूरा? पारिवारिक फिल्म भी नहीं है, हाँ। और वो जादू टोना भी नहीं है, हाँ। अलग ही टाइप का कॉन्सेप्ट है। अच्छा, एकदम कुछ नया लगा अलग ही फिल्म। टाइप का कहानी है। अच्छा, का नाम है आप मन? मेरा विजय कुमार सुलेरे। कहाँ से आ रहे फिल्म देखे बर? मैं कबीर नगर में रहता हूँ। अच्छा, मैं हर फिल्म देखता हूँ भैया। छत्तीसगढ़ी फिल्म देखता हूँ आप मन? हाँ, बिल्कुल, सभी फिल्म देखता हूँ। हाँ। अभी प्रभात टाकीज से देख के इसको आया था, प्रभात टाकीज में जाऊँ। अच्छा, हाँ, हाँ। प्रभात टाकीज में बकवास सालों हाँ, हाँ। चलो, ठीक, धन्यवाद भैया। आप मन ला पसंद आथे तो आप मन ये फिल्म ला देखो और परिवार के साथ आके देखो। पारिवारिक फिल्म है, कॉमेडी फिल्म है, एंटरटेनमेंट है और कुछ कुछ पुराना हमारे गांव गोठ के कहानी है, तो वहीं से उठाई गई कहानी है। तो आप मन ला पसंद आथे तो अपन परिवार के साथ एक बार फिर आओ। अच्छा, आप मन ये फिल्म में काम वाम करे हो का? जी हाँ, मैं काम करे हूँ। का चीज के आप मन के किरदार है? मोर किरदार है डॉक्टरिन काकी के। हाँ, हाँ। बंगाली डॉक्टरिन काकी के। हाँ, हाँ। वो ये सब बोलत हे दादा रे, मैं बोलत हूँ उड़ी बाबा। अच्छा, तो अपन के किरदार के बारे में थोड़ा डायलॉग वायलॉग बता दे। उड़ी बाबा, हमको बहुत डर लगता है, हमको लगता है सच में भूत है इधर। हाँ, तो और कौन कौन सी छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन काम करे हो? मोर फिल्म में आप देख सकत हो बीए सेकंड ईयर, हाँ। बेनाम बादशाह, हाँ। महू कुंवारा तहू कुंवारी, सॉरी लव you जान, और इसमें बहुत सारा फिल्म है, बहुत सारा पिक्चर तो अभी यूट्यूब में नहीं आए हैं, हाँ। लेकिन एडीएम शो के आप बहुत सारा एपिसोड में मोला देख सकत हो। हाँ। जैसे कि सरपंच पति है, सास बहू, हाँ, हाँ। और इसमें बहुत सारा है। आप लोग थंबनेल देखबे तो, पोस्टर ला देखबे तो पहचान जाहू। अच्छा, तो ये फिल्म के कुछ अनुभव बताओ कि का वो कुछ। तो बहुत, हाँ। सबसे पहली बात तो फिल्म में हमन जितना कलाकार है सब अपन अपन पूरा 100% दे है। हाँ। और आनंद के साथ जितना कलाकार रहिस हे, ओमन बहुत बढ़िया काम करे है। हाँ। हमन ला स्टोरी जो है स्क्रिप्ट पूरा नहीं बताए रहिस, हाँ। काबर कि सस्पेंस हमर से भी बनाए रखना था। हाँ। तो जैसने जैसने आनंद हमन ला डायरेक्ट करे जात रहे, हमन, हाँ। वैसने ओला फॉलो करत रहे। और पिक्चर के अनुभव बहुत अच्छा रहिस, बहुत मजा आए। हाँ। मोला तो शूटिंग करे में ज्यादा मजा आए और शूटिंग के बाद जो भूत वाला कहानी सुनात रहे ना, ओमे ज्यादा मजा आए। अच्छा, तो शूटिंग के दौरान कुछ ऐसे इंसिडेंट कुछ होए कैसे? शूटिंग के दौरान तो बहुत मजा आत रहे। हाँ। शूटिंग के बाद सबो झन का करत रहे ना, एकदम रात में खाना खाए के बेरा में, हाँ। ए भूत वाला कहानी, ओ भूत वाला, हाँ। कहानी सुनात सुनात ना हमन ला डरवात रहे। हाँ, अच्छा। तो हमें बहुत मजा आत रही। अच्छा। तो इसमें कोई अप्रिय घटना नहीं हुए है। सब बढ़िया रहिस, शूटिंग का समय भी सब बढ़िया रहिस और भगवान के अब्बड़ कृपा रहिस कि सब ठीक ठाक हो गए। अच्छा, छत्तीसगढ़ के जनता मन ला का बोलना लास्ट में? छत्तीसगढ़ के जनता मन ला ये कहत हूँ कि जैसने आपके घर परिवार है, वैसने हमो मन है और हमो मन घर परिवार से ही निकल के हमन पिक्चर करथे और बहुत मेहनत करथे। जितना एक बड़ा कलाकार करथे, उतना मेहनत छत्तीसगढ़ के कलाकार मन भी करथे। तो आप मन हमन ला सपोर्ट करो और सबसे बढ़िया है कि आप लोग पिक्चर आओ, देखो और क्या अच्छा नहीं लगत है वो भी बताओ, का पसंद है वो हमन ला बताओ और हमर काम को हमन कैसे न और आगे बढ़ा सकत हन, तो आप मन के सपोर्ट से ही मिलही। तो जितना ज़्यादा हो सके परिवार संग आइए और पिक्चर ला देखो। और सभी, हाँ। मोर पिक्चर ही नहीं, सभी पिक्चर ला देखो, हमर गलती भी बताओ और हमर काम कैसे लगिस वो भी बताओ। और ये फिल्म के एक ठो गाना काफी ज्यादा चलत हे, ए ददा रे, वो गाना थोड़ा सा गुनगुना दे। तो गाना मैं अपन स्टाइल में, हाँ, हाँ, गुनगुनात हँव। हाँ। उड़ी बाबा रे, उड़ी बाबा रे, मर जाएगा तू भी उड़ी बाबा रे। हाँ। बहुत मर जाएगा, नहीं बाँचेगा। हाँ, बहुत सुंदर, बहुत सुंदर। Thank you. चलो, धन्यवाद।